नमस्कार मेरा नाम नविता जैन आज मैं आपके साथ अपना कुछ एक्सपीरियंस शेयर करना चाहती हूँ अपनी बीमारी को लेके जैसे जो कि मुझे कैंसर जैसी ला इलाज बीमारी थी आज से डेढ़ साल पहले मेरे को केंस, ब्रेस्ट कैंसर हुआ मेरे को किसी सब ने यही कहा कि हाँ इसका कोई इलाज नहीं है आप सर्वाइव नहीं कर सकते हो आपको कुछ भी होगा तब मेरे को मैं आई मंदीप भैया के पास तो मेरे को बंदी भैया ने डॉक्टर से मिलने की सलाह दी मैंने मेडिकल ट्रीटमेंट के साथ साथ रेकी मेडिटेशन भी किया जिससे कि मैं लोग छः छः महीने साल साल भर खड़े नहीं हो पाते हैं अपने बेड पे बैठ बेड से हिल नहीं पाते हैं जो कि मैंने डेढ़ महीने में अपनी जॉब कंटिन्यू की मैं सर्विस करती हूँ मैं वर्किंग लेडी वुमेन हूँ मैं जॉब करती हूँ तो मैंने डेढ़ महीने में अपनी जॉब भी जॉइन की कीमो से मेरी कीमोज़ हुई रेडिशन्स हुई जिससे कि बॉडी में बहुत साइड इफ़ेक्ट्स आ जाते हैं आप मुझे देख सकते हैं मैं बिल्कुल फिट हूँ मेरी बॉडी में कोई साइड इफ़ेक्ट नहीं है बिल्कुल नॉर्मल हूँ और मैं कहूँगी ऐसी बीमारी से बचने के लिए आप और भी कितनी बीमारियाँ किसी को घबराने की ज़रूरत नहीं है आप मंदीप भैया के पास आएँ मेडिटेशन करवाएं और रेकी कर लें रेकी के साथ साथ आप डॉक्टर के पास भी जा सकते हैं जिससे कि ऐसी बीमारियों का इलाज संभव है डरने वाली कोई बात नहीं अगर मैं कैंसर जैसी बीमारी को जीत सकती हूँ उससे बाहर आ सकती हूँ तो बाकी बीमारियाँ भी ठीक हो सकती हैं डेली लुधियाना न्यूज़ देख नु सताल जिस तरह तो कि हमने तुम्हें नविता जी ने सुने वो कैंसर नाल पीड़ित सन मेरे को आए थे जिस टाइम वो ਬਹੁਤ ਘਬਰਾਏ ਹੋਏ ਸੀਗੇ ਤੇ ਪਹਿਲਾਂ ਮੈਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਇਹਦੀ ਕੈਂਸਰ ਦੀ ਸਾਰੀ ਜਾਣਕਾਰੀ ਦਿੱਤੀ ਕਿ ਡਰਨ ਵਾਲੀ ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ ਹੈ ਤੇ ਆਪਣਾ ਮੈਡੀਕਲ ਟਰੀਟਮੈਂਟ ਲਓ ਮੈਡੀਕਲ ਟਰੀਟਮੈਂਟ ਦੇ ਨਾਲ-ਨਾਲ ਰੇਕੀ ਟਰੀਟਮੈਂਟ ਲਓ ਉਹਨਾਂ ਨੇ ਇੱਕ ਦੋ ਦਿਨ ਲਏ ਆਪਣਾ ਮਨ ਬਣਾਇਆ ਤੇ ਇਸ ਇਨਰ ਟਰੀਟਮੈਂਟ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਗਿਆ ਤੇ ਵਿਦਨ 1 1/2 ਮਹੀਨੇ ਦੇ ਵਿੱਚ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਦਾ ਜਿਹੜਾ ਕੈਂਸਰ ਸੀ ਮੈਡੀਕਲ ਟਰੀਟਮੈਂਟ ਦੇ ਨਾਲ-ਨਾਲ ਰਿਮੂਵ ਤਾਂ ਹੋ ਗਿਆ ਬਟ ਉਹਦੇ ਨਾਲ ਜਿਹੜੀਆਂ ਆਉਣ ਵਾਲੀਆਂ ਪ੍ਰੋਬਲਮਸ ਹੁੰਦੀਆਂ ਸੀ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਉਹ ਫੇਸ ਕਰਨੀਆਂ ਪੈਣੀਆਂ ਸੀ ਉਹ ਨਹੀਂ ਹੋਈਆਂ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹੀ ਕੈਂਸਰ ਜਾਂ ਕਿਸੇ ਨੂੰ ਸਰਵਾਈਕਲ ਹੈ ਜਾਂ ਸ਼ੈਟਿਕਾ ਪੇਨ ਹੈ ਇਹ ਵੀ ਅਸੀਂ ਨਾਲ-ਨਾਲ ਸਹੀ ਕਰਦੇ ਹਾਂ ਤੇ ਜੇ ਕਿਸੇ ਨੂੰ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਪ੍ਰੋਬਲਮਸ ਹੈਗੀਆਂ ਜੇ ਕੋਈ ਮੇਰੇ ਨਾਲ ਕੰਟੈਕਟ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦਾ ਹੈ ਕਿਸੇ ਵੀ ਬਿਮਾਰੀ ਦੇ ਖਾਤਰ ਪੁੱਛਣਾ ਚਾਹੁੰਦਾ ਹੈ ਤੇ ਥੱਲੇ ਦਿੱਤੇ ਹੋਏ ਨੰਬਰਾਂ ਤੇ ਮੈਨੂੰ ਕੰਟੈਕਟ ਕਰ ਸਕਦਾ ਹੈ ਸਤਿ ਸ੍ਰੀ ਅਕਾਲ